ॐ नमो भगवते रुद्राय ॐ नमस्ते रुद्रमन्यवभूतो तैषभे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुतते नमः या तैषुः शिवतमा शिवम् बभूवते धनुः शिवासरव्याया तव तया नो रुद्रमृडय या ते रुद्रशिवा तनोरघोरापापकाशिनी तया नस्तनुवाचन्तमया गिरिशन्ताभिषाकसेः यामिषुम् गिरिशन्तहस्ते बिभर्षस्तवे शिवाङ्गिरित्रताम् गुरुमाहि गुंसे पुरुषम् जगतो शिवेन वचसा त्वा गिरिशाक्षा वदामसि यथा नः सर्वमिज्जगत यक्ष्मगुम् सुमना असतो अध्यवोचदरि भक्ता प्रथमो दैव्याभिषको अहि गुश्च सर्वान् जम्भयन् सर्वाश्च यातु धान्यः।